हाँ भैया, हाँ, हाँ। मनीष, तैं सरपंच में उठे हस काय रे? हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया, हाँ, हाँ। धन्यवाद भैया, धन्यवाद, धन्यवाद। हाँ, खड़ा होए हँव वो, अउ अभीचे चुनाव छाप घलक मिल गे। त काय छाप मिलिस हे? ठेंगा छाप मिलिस हे वो। त ए मेर का करत हस रे? चल ना कैनवासिंग करे। त अइसे चड्डा म जाहूँ वो? डौकी देखे थोरे जाथन त तैं तैयार होबे। तहूँ ठीक कहत, ले चल। मोर फोन आत हवय वो, तैं बात करत रह, मैं आत हँव। मोर बेटा सरपंच म खड़ा होए हवय, मोर बेटेच ला वोट दिहा। हव, तुँहर बेटाच ला जिताबो। कै साल ले एकेच झिन सरपंच बनही। सहीच कहत हवस ओ। त सरपंच में खड़े हा, त मिठाई उठाई नइ खवात हा? कहाँ निपोर के मिठाई? मिठाई उठाई नइ देथा त कहाँ ला जितिहा? ओ पुराना सरपंच हवे ना, त एक वोट 5000 देत हवे। तोर मन हे ओ, कहूँ ला दे, हमन मना थोरे करत हन। तोर घर में चाकू आना होही त ला देना। ए लो चक्कू, अउ चक्कू ल का करिहा? वोट देबे धन्नी। ए, का करत हो? हमन तो तोइच ला वोट देबो कहत हन। ए महेश,